प्यारे बच्चों, उम्मीद करती हूँ आप सब खैरियत से होंगे। चलिए शुरू करते हैं उर्दू प्री प्राइमरी कायदा सॉन्ग। प्यारे बच्चों, अल्फाज सुनिए और पढ़िए। अल्फाज सुनिए और पढ़िए। पहला लफ्ज़ है ब आ बा ग, बाग। ब आ बा ग, बाग। त आ ता र, तार, तार। ज आ जा ल, जाल, ज आ जा ल, जाल। द आ दा ग, दाग, द आ दा ग, दाग। श आ शा ख, शाख, श आ शा ख, शाख। स्व आ स्वा फ, साफ, स आ स्वा फ, साफ। ब आ बा ज आ जा, बाजा, ब आ बा ज आ जा, बाजा। त आ ता र आ रा, तारा, त आ ता र आ रा, तारा। ज आ जा ल आ ला, जाला, ज आ जा ल आ ला, जाला। द आ दा द आ दा, दादा, द आ दा द आ दा, दादा। त आ ता ल आ ला, ताला, त आ ता ल आ ला, ताला। म आ मा ल आ ला, माला, म आ मा ल आ ला, माला। शुक्रिया।